जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन चैनल खुशी देवांगन मा। सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे मन ला बहुत सारा प्यार है संगवारी हो। तो आज की वीडियो में आप मन बने रहू और मैं आज जात हूँ अपन मम्मी यहाँ तीजा, है ना। और संगवारी हो, आज तो वैसे करू भात है, तो करू भात के टाइम में ही जात हूँ मैं, 4 बजे शाम को जात हूँ, 5 बजे तक पहुँच जाहूँ। और संगवारी हो, आप मन वीडियो में जरूर बने रहू और जेमन मोर वीडियो में नया हो संगवारी हो, ओमन मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू और मोर वीडियो अच्छा लगही तो लाइक और कमेंट तो जरूर करू। तो बने रहू आप मन वीडियो में आगे का का करने वाले हैं। और मैं मम्मी वहाँ बस अब पहुँचने वाला हूँ, आप मन वीडियो में आगे बने रहू। तो संगवारी हो, हमन हा पहुँच चुके हन घर, है ना, और आज करू भात है, जैसे कि मैं बताऊँ। तो देख सकते हो, हमन अभी एक घर खाना खाए बर भी आए हन और यहाँ पे अभी थोड़ा देर बाद हमर घर भी पारा पड़ोस के मन हा खाना खाए बर आए हे संगवारी हो, करू करेला भात। संगवारी हो, हमन हा आज उपवास वाले दिन नहा के तैयार हो चुके हैं ना, और अभी हमन जाने वाला हन महादेव के मंदिर पूजा करे बर। तो ये पानी और पूजा की थाली तैयार हो चुकी है, है ना, ये देख सकते हो। और फिर हमन सबो झन जात हन, दीदी जात हे, माँ जात हे और सुमन जात हे, तो हमन सबो झन अभी निकलने वाले हैं। मैंने भी तैयार हो चुकी हूँ, ड्रेस पहन ली। हाँ। चलो मंदिर। चलो। संगवारी हो, करू भात तो खा डलेन है ना, अब हो चुके हे तीजा के उपवास के दिन। तो देख सकथो, सवेरे नहा धोए के बाद दीदी ह करत हे घर के जो भगवान हे ओकर पूजा, और जो कान्हा जी के भी बाल गोपाल रथे ना घर में, ओकरो भी नहला धोला के पूजा करत हे दीदी ह। ओकर बाद संगवारी हो, अब हमन जाने वाला हन सबो झन मिल के शिव मंदिर, है ना। तो ये देख सकथो, पूजा के थाली भी बहुत सुंदर तरीका से, मतलब जो भी सामान लगथे वो सब कुछ, दूध, दही, घी, का बोलथे, फूल वगैरह सब तैयार हो चुके हे। तो फिर अब हमन आ चुके हन मंदिर और मैं हा अभी पूजा करत हूँ संगवारी हो, और हमन हा एक एक करके ही सबो झन पूजा करने वाला हन। तो फिर संगवारी हो, ये देख सकथो, महादेव के जो मंदिर है संगवारी हो, वो ह घर के पास में ही है, ओकर वजह से हमन सबो झन एके संघरा जल्दी से नहा धो के आ गेन, काबर कि उपवास के दिन के बेरा में मतलब ज़्यादा लेट करबे तो शरीर भी बहुत जल्दी थक जाथे। तो सोचेन जल्दी जल्दी ही पूजा पाठ कर लेथन ऐसे करके। ओकर बाद संगवारी हो, ये देख सकथो, मैं हा दूध और जो दही है वो सब ला चढ़ावत हूँ। और संगवारी हो, देख सकथो जो शिव भगवान मंदिर के साइड में है ना, जो शिवलिंग है ओकर साइड में जो तीन ठो मूर्ति है, तो वो हरे संगवारी हो माँ पार्वती और गणेश जी के मूर्ति। तो ओ मन भी हा शिवलिंग के साइड में ही रखाए हुए है, तो ओकर वजह से हमन हा माँ पार्वती के भी पूजा वहीं पे ही करथन संगवारी हो। और फुलेरा भी यही मंदिर में ही आज रात को सजाना रथे, काबर कि शिवलिंग भी यहीं पास है और माँ पार्वती के जो मूर्ति है वो भी हा। तो फिर देख सकथो संगवारी हो, मैं अपन पूजा पाठ करत हूँ, जितना भी सामान ला हूँ वो सब ला, और ओकर बाद घर के सबो झन भी एक एक करके हमन हा पूजा अर्चना करने वाला हन। और संगवारी हो, ये देख सकथो, अब मोर बाद में ये हरे मोर दीदी, है ना, तो वो भी अपन पूजा करत हे। जैसे कि संगवारी हो, आप मन ह अभी आज के दिन में सब शिव महापुराण तो सुनथे ही, है ना, तो ओकर वजह से अब जो भक्तगण हे, ओमन ह शिव मंदिर में पूजा पाठ कैसे करना है, वो सबके नियम धियम ला भी बहुत अच्छा से जान गे है ना। तो ओकर वजह से पूजा सामग्री भी हमन अब बहुत सारा लेके जाथन और बहुत अच्छा विधि से हमन अब पूजा पाठ कर सकथन। और ये देख सकथो आप मन ह, अब दीदी के बाद सुमन भी अपन पूजा करत हे और सुमन के बाद अब आगे ये हरे हमर मम्मी, है ना, हमर तीनों झन के मम्मी। तो मम्मी भी पूजा करत हे संगवारी हो, काबर कि हमन चारों झन एक के साथ ही सवेरे नहा धो के जल्दी से तैयार होके आ गे रहेन, साथ में जाबो ऐसे करके। संगवारी हो, अभी आज तीजा हरे ना उपास है, तो साड़ी वगैरह तो खरीदना रथे, तो घर में ही साड़ी वगैरह पुराना है ना, तो वही मैं पसंद करत हूँ, खरीद लो, इसी करके देख सकते हो आप मन। साड़ी वैसे सब मस्त 1000 के अंदर के है। ये देख सकते हो, बहुत सारा साड़ी है, जेमे से एक ठो चूज करना है मोला, है ना, देख सकते हो। संगवारी हो, अभी शाम हो चुके हे ना, और कल के लिए रोटी बनाए के तैयारी भी चलत हे। तो ये देख सकते हो, हमर दीदी पूरा लड़का हे उपवास हे ओकर वजह से, और रोटी बनावत हे। अरे रोटी में ला का ठेठरी कथे ना, चकली, चकली बनत हे संगवारी हो। और ये कटवा भी बनने वाला हे, ओकर आटा गुथा गे हे, और मोर पारी हे टमाटर चटनी बनाए के, तो सब्जी कटा गे हे, है ना। आप मन बस वीडियो में कंटिन्यू बने रहो। माँ मन गे हे गणेश के मूर्ति लाए बर, गणेश जी के, है ना, माँ और सुमन। तो बस अब वही ओकरे इंतजार हे संगवारी हो, गणेश भगवान जी की, है ना। और ये देखो, ये कान्हा भगवान बैठ के मस्ती कर रहे हैं। कान्हा भगवान। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकथो, दीदी, भाई, मम्मी, है ना, जो घर के बड़े मन हे, ओमन सबो झन मिलके बनावत हे रोटी, सूखा रोटी। और यहाँ पे ये छुटकू मन ह, जतना झन हे, जतना छोटे लइका मन, ओमन जैसे बनत जात हे, बस रोटी ल उठा उठा के खाए के काम करत हे। बस एकरो मन के वही काम हे, बनत जात हे, उठा उठा के खावत जात हे। और ओकर बाद संगवारी हो, देख सकथो, हमन ह वही शाम को गणेश भगवान के मूर्ति ला भी ला के रख चुके रहे हन, काबर कि कल सवेरे बिठाना हे, ऐसे करके देख सकथो। तो अभी ओह कवर बंद हे, कल ही जाके खोलबो पूजा के टाइम में, जैसे बैठाना हे वही टाइम में। और अभी तो आँख भी ओकर बंद हे संगवारी हो, काबर कि पूरा बंद करके ही लाए रहे हन, है ना, कल बिठाना हे करके। तो संगवारी हो, अभी हो चुके हे रात के बेरा, है ना, और आज पूरा दिन में हमन का का करे हन, आप सब लोग पता भी हे कि वही सवेरे नहा धो के हमन ह पहला दिन हे उपास के, तो पूजा करे हन, और कल आखिरी दिन हे ना, तो कल भी वही सब काम करना हे। ओकर बाद में संगवारी हो, साड़ी वाले मन आए रहिस हे, तो साड़ी देखत रहे हन, और कुछ साड़ी ला घर में भी लाए रहे हन, यूज कर लेबो ऐसे करके। और ओकर बाद में कुछ सूखा रोटी ला अभी बनात हन, और गीला वाले ला जो तुरंत तुरंत खाए वाला हरे ना, तो ओला तो कल ही बनाना हे। तो फिर आज के काम ला तो हो गे संगवारी हो, और फिर गणपति बप्पा भी कल रखना हे, तो मुहूर्त भी आज भी बिठाना हे, ऐसे कोई कोई बोलत हे, और कल भी बिठाना हे करके। तो गणेश ला तो वैसे बप्पा जी ला आज ही हमन घर ला ले हन, और कल मुहूर्त देख के बिठाना हे। तो फिर वही आज की वीडियो यहीं तक रखथन संगवारी हो, और आप मन से मिलथन नेक्स्ट वीडियो में, कल की वीडियो में। तो फिर आप मन हा मोर वीडियो में ऐसने ही बने रहू, अपन मया दुलार बनाए रखू, और मोर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कमेंट जरूर करू, और जेमन मोर चैनल में नया हो संगवारी हो, मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू, है ना। तो मिलथन आप मन से दूसरा वीडियो में, यानी कल की वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।